अभी तो कई क्विंटल जौन पिसान हे, पीसे वाला हमला दुकान में जाबो तो मिल जाही। लेकिन पहिली के मनखे मन भी रोटी खात रिहिस होही, पहिली के मन भी बरा सोहारी खात रिहिस होही, तो ओमन पिसान कामा पीसे? तो पहिली के जौन लोगन रहिसे, मनखे रहिसे, ओमन ह पिसान पीसे जांता म। जेन जांता म आप चिक्कन पीस सकत रहे हो, दर्रा पीस सकत रहे हो, बरा सोहारी बर पीस सकत रहे हो। जांता अभी भी कतको घर हावे, खास करके गांव मन म, अउ कतको झन ए जांता के नाम ला आज पहली बार सुनत होही। जांता रहय दू ठन, एक ठन मढ़े रहय और एक ठन ऊपर में जो माढ़े रहय, ओमा आप ह गोल गोल घुमाते और बीच में दार ला डालते हो या कनकी ल डालते हो तो चिक्कन दर्रा पिसाय। का आप मन भी ये जांता के उपयोग करे हो? का जांता अभी भी आपके घर में है? और ओकर जो जांता के पिसान रहे, ओकर स्वाद अलग रहे और रेडीमेड मिलथे तेकर स्वाद अलग रहिथे। तो आप ला का लगथे ये जांता के बारे में? पहली भी जानत रहे हो या अभी जाने हो तो मोला कमेंट करके बिल्कुल बताओ।